संगवारी हो, डिप्टी सिग्नल में होने वाला है पहली बार मॉडल कंपटीशन, जेन ला करवात हे देशमुख क्रिएशन हा। त हमर सामने हावे ऑर्गेनाइजर मॉडल सागर देशमुख। तो सागर भाई, हमर व्यूअर मन ला बताना कि आप मन के कंपटीशन के बारे से। त जय जोहार संगवारी हो, मैं सागर देशमुख। जैसे भैया अभी तुमन ला बताइस हे कि अभी एक मॉडलिंग शो होने वाला है, त अभी हमन एक ऑडिशन रखे हन जो फ्री है, कबीर भवन में डिप्टी सिग्नल, जेमे काफी कंटेस्टेंट आने वाला है, जेमे होने वाला है मॉडलिंग, मेहंदी, फैशन डिजाइनर, मेकअप। और आप मन भी आहू, एकर फिनाले 2 नवंबर श्री लोहाना सेवा मंडल भवन में रखे गे हन। और आप मन आहू, सहयोग करू और ज्यादा से ज्यादा लोग सपोर्ट करू। तो संगवारी हो, 19 तारीख को अक्टूबर को यहाँ ऑडिशन है कबीर भवन डिप्टी सिग्नल में, और 2 तारीख, 2 नवंबर को एकर फिनाले हावे। तो आप मन जरूर आओ और जुड़ के रहो देशमुख क्रिएशन से।